जय गोर, जय सेवालाल, जय मरेमा। गोर टीवी चॅनल पर आपण से गोर बेन भाईरो आवभगत छ। मार गोर बळ जाव। गोर शिकवाडी हमेन चाव, 20 वर्षेती चावरी छ, हम बी ओर लार लाग मेले। कोनी काई? हाव रे। का चावच? का मेले हमेन। जना दिटेचा जना मात्र कळरोच, कोनी काई? जरूर। अन जते ताणी देखा नी। देखा नी। वते ताणी मनक्यान कळे नी बी। कळे नी, कळे नी। साहजिक छ। हा। कोनी काई, संदेश भिया के दिनो? के दिनो। 5 रुपयान पुस्तक घर ताणी पुचारेच। पुचारेच। तो वोनच वाचलच नी लोक बेठे बेठे। कसे हमने बुलाय? कोनी काई? हा। वोर सारू प्यारे भाइयो। अच्छे तरह वो काम किदे छे। किदे, किदे। अरे तकलीफ मेहनत भी कर लीधे नी रे। हा, नी, किदे छे। कोनी काई? हा। वोरे सारू प्यारे भाइयो। अरे मन को एक सचिन तेंदुलकर मास्टर ब्लास्टर वे सके छे। वच्चे, वच्चे। दुसरी कुंगड़ा ठीक होचे। गरीबेर बेटबेटा घलडान निकळे। अरे लता मंगेशकर भातेर कोकिळा वे सके छे। वच्चे, वच्चे। बस बापड़ी बाई छे कोई के बोले वाली। का हिंदू स्पोर्ट्स। अरे वो सिलेक्शन का वे नी? का वे नी? आपणे गोरमाटी चियारो सिलेक्शन का वे नी? पर फरकच 3 टक्के कन। वो आचे तरह तेरे ज्ञान मालूम छे। वाह। केन प्यारे भाइयो, हा। केरी बळती भी तो काली बळता। केरी बळती भी तो काली बळता। एकी वे सारू मोको मळरोच आदेन। गोर शिकवाडी रकाम रीत लादेन। सारी भारतेरो राज येरे लारे आवे, गोर शिकवाडी भिया। सारी बळ जावे, गोर शिकवाडी भिया। ए भिया। एकी वे सारू मोको मळरोच आदेन। अरे विचार कर श्री बात भिया। ये लोक लबाडी बोले सर भाई। हिंदू काई तो ये दुर्ग रोज के। अरे गरज काई छ भिया? सर्वात पकाय सर्वात रे। अरे अतरा केर बादे भी जाकर न कळतो दिए। तो देखो तमार सर। उंदरो काई जाए नहीं कहते, उंदरो गाड़ी से पूछे। हाँ। विचार कर श्री बात भिया। हाँ, हाँ। एकी वे सारू मोको मळरोच आदेन। गोर शिकवाडी रकाम रीत लादे। हाँ, हाँ, हाँ। ये सारी भारतेर राज येरे लारे आवे। केरी बळती भी तो थारी बळ जावे। गोर शिकवाडी भी आवे। अरे भाइयो, आज हमारो डीएसपी साहेब। हाँ। काई करत छे? आता आहे। आता आताणी छे थंडीर माई। थंडीर माई बेसेर काई विचार करो। हाँ। उंदर हातेट कतरा पोलीस लोक रचे। वर कतराक न गरम बेसेन मळ। कतराक न गरम बेसेन मळ। हाँ नी। अरे विचार करे सरीक वात छ भिया। कमाल छ। आपणे समाजेम असे हीरा छ। जनाच। आपणे समाजेम असे हीरा छ। पण ये हीरा वर वळखच करले कोनी आपण। आपणेन कत मळो। कोनी काई? धनगरेती परचा आपण। अरे भाइयो, हाँ। कोनी काई? हाँ। फक्त आपणे मुंडी हलालान ढेरेगी। वाह। वोरे सारू प्यारे भाइयो। काई? अन जुनी वाते को तो जुनी वाते कोनी। हाँ। आज समाज मात्र नेटेर ये पर चालरो, इंटरनेटेर ये पर। जरूर। आपणे एज्युकेशन घण गरज छे। छे। तो एज्युकेशन सुद्धा भयानक असे कम से कम 32-33 काहीतरी विंग काढताणी, हाँ। समाजे पर अतरा भयानक वर शिकवाडी काम करच। करच। तो आपणे न करे काई छे, काई गोजरे? आपण करा नी। जरूर करेन जाय, जरूर करेन जाय। वोर सारू, हाँ। अन अब, हाँ। आता मन वाटच, काई? आपणे भागे माई दादा ई असेक तळमळ वेगळी लोकूर माई। कस? ए दुसरे पर बळताणी परेशान वेरे। ये करणी ती देखो कलीमा बलावे। अन घण लोक जाते सारू धूळ खावे भिया। केरी बळती भी है तो खाली बळ जावे। एक दुसरे पर बळताणी परेशान वेरे। कोनी काई? आपण माती तो कत खारे जाम, बाटी खार सुद्धा आरे कोनती। आरे कोनती रे। हा। एक भी धर्म रेगो कोनती आपणे लारे। छे जा। आपण मुस्लिम सुद्धा डगर गेचा। कत्ती छोडे कोनी केनी। बौद्ध, ख्रिश्चन, शीख ये मालम वेते। हा। मुस्लिम भी अब मालम वेरो छे। कधी कधी तांडा डर के सांभळ रे जावा। कोनी काई? हा नी। गामे तांडे, गामे बरोबर बांधे कोनती रे, वो बाहेर विदेशेर ई छे धर्म। हा, नु काई। अन तांडे बंद के मंदिर है, मंदिर, मंदिर, बंदेज, बंदेज, मस्जिद। कमाल छे नी? हा। मार समाजेर लोक वीर सूर वेगे। हमारे लेकिन आपण जरा सरी, गोरा बादले सरी, संगी भगी सरी लोक। कुण ढूंढे रे वोने? कुण ढूंढे? मार समाजेर लोक वीर सूर वेगे। ओ इतिहास बणाताणी दुसरे वेगे। लोक आयतेर बाटी धापन खावे। तेरी पड़ती भी तो भारी पड़ जावे। अरे भाइयो, वोरे सारू, हा। आपण जागृत वेरे गरज छे। जरूर वा। आपण हुशार वेरे गरज छे। अन आपण जर हुशार वेगे नी, तो? भिया केरो जो मुंडा गायन मात्र चमकच। चमकच छे। चमकच छे। अन अतरा ताते लोईरी गोरमाटी छे। जरूर। पण हिंदून मात्र प्यारे भाई एकी वेजावा छे, असं काई वात छे नी। हा। पण मेन का नेम घोळच कळरो कोनती नी काय वेगो। जरूर। कोनी का? कळरो कत? आबा हनु हनु भिया होन केरे ना मालम पडरो छे। अब आकी। वोरे सारू भिया, हा। आपणेन ज्यादा ई छेनी रे। छेनी। वेळ थोडा छे। छे। आणि थोडा वेळ माई काम ज्यादा करेर छे। जरूर। वोरे सारू, हा। आपणेन ज्यादा सोचते बिसेर छेनी। छेनी, छेनी। जरा आंखीती देखला, देखतानी सीखला, सीखतानी हर देव गोखला। जरा नेणेती देखला, देखतानी सीखला, सीखतानी हर देव गोखला। ए भिया, जरा आंखीती देखला, देखतानी सीखला, सीखतानी हर देव गोखला। जरा नेणेती देखला, देखतानी सीखला, सीखतानी हर देव गोखला। अरे भाइयो, ये सुंदर नगरीरो हमारा वामन महाराज, वो भी गायक छे महाराज। तो वो 51 रुपया पारितोषिक देने सेवा भाया, अनेक इच्छा तृप्त करे। सेवा महाराज की। जरा आंखीती देखला। देखला। देखतानी सीखला। दीटे को छोडा मा दिमाग रूप को। दिमाग रूप क्यों कोनी गई? वाह, वाह, वाह। आणि देखतानी मात्र हरदेम गोखलेर छे। ई ज आपणो आची वाते आपणेन रकाडेर छे। रकाडेर छे भिया। कायर छे समाज। धन केरो रे मारी धानी याडी रे। मारी याडी बेटी से 50 हाथ के रे। ओम वाचो वाचो गोगला, बोलो बोलो बेगला, बेगला रे हर रे गोगला। बोलो बोलो बेगला, बेगला रे सीगला, सीगला रे हर रे गोगला। धने के रे मारे सादळा भियाने। मारी याडी बेटी देखो चार झाड केला। अरे भाई वाह। कोण डिग्री दिनो ओने? कोण शिकाय रे? कुणसे शाळा शिकीवू? गोम आतो माल गोगला, बला बला भेगला, भेगदाणी हा देव गोगला। जरा नेणेती देखला, देखताणी सीखला, सीखताणी हा देव गोगला। ए, धने गेणू रे मारी चाली बाईना। मारी याडी बेटी देखो बाजी न करे ना। बला बला फेकला, आजो आजो फेकला, आजो फेकला, जरा नेणेती देखला, देखताणी सीखला, सीखताणी गोगला। वर सॉरी प्यारे भाइयो, हितेरी वाते मात्र आपणेन कामी चावच। आणि जत हित वेरो छे, हा। वत मात्र काई करणे हरकत छेनी प्यारे भाइयो। अच्छा, अच्छा। वरे सारू, बिगड़े हुए समाजेन जागे पर लाये सारू, हा। वाटे पर लाये सारू असे महान योद्धा काम कर रे छे। कर रे, कर रे। आणि प्यारे भाइयो, हा। विचार करे सरीक वात छे। काई? आणि आपण फक्त दुसरे दुसरे सांभाळताणी, हा। मग्न वेगे कतो प्यारे भाई, आपण तो उमर चली गी। चली गी। काई हरकत छेनी। छेनी। पण आयेवाळी पिढी मात्र आपण घणे भयानक दुःख करेन चले जावाळ छा। वरे सारू आपण जागी वेणो। हा। जय गो, जय सेवालाल, जय मरेमा। गोर टीव्ही चॅनल प आपण से गोर बेन भाईरो आवभगत छे। मार गोर बेन भाई सगासेण गणगोतो, आपण जर गोर टीव्ही चॅनलेन सबस्क्राईब न किदे हणो, तो आपण रातड़े रंगे पड़े क्लिक करो, बाजूती जे घंटी आवछ, वो घंटी पर भी क्लिक करो, कतो आपण सबस्क्राईब हे जायो। सबस्क्राईब हेगे कतो नवनवीन व्हिडिओ नोटिफिकेशन आपणेन घर बैठू मळेवाळ छ। जना आपण देखो नवनवीन।